सेठ बगडा लुण गाम गामेन। अरे बोल, बोल, बोल। सांभळो भिया रे। दादो गो, दादो गो, दादो गो, दारा। आई बाबा रे। दादो गो, दादो गो, दादो गो, दानी रा। सेवा लक्ष्मी सोन, सांभळो ध्यान देन। अरे वा भाई रे। लिंगल नोकरे यान, सारा केरे कृष्ण। अरे बोल, बोल, बोल। मारो भिया रे, भिया बावळ रे, हो रे, किनार गाला मेलो नगाडो रा। नदी किनार ले गाडा मेलो। मेलो, मेलो रे, हो रे, माई गाला मेलो नगाडो रा। किचडरी रे गोटी करन उडाल लिदो भरन। वा भाई रे। सर गोपाळ भिया बावळ रे, हो रे, माई गाला मेलो नगाडो रा। नदी किनार ले गाडा मेलो, मेलो रे, हो रे, माई गाला मेलो नगाडो रा। किचडरी रे गोटी करन। अरे वा भाई रे। डाल भरन लिदो रे भेन। ए बोल, बोल, बोल। फेर गोपाळ कोर बावळ रे, हो रे, माई गाला मेलो नगाडो रा। नदी किनार ले गाडा मेलो। मेलो, मेलो रे, हो रे, माई गाला मेलो नगाडो रा। बाई गागली कर विचार। वा भाई रे। गंग्या छोरा लिदी करे उबार। बाटी लेन आयो भिया बावळ रे, हो रे, माई गाला मेलो नगाडो रा। नदी किनार ले गाडा मेलो। मेलो, मेलो रे, हो रे, माई गाला मेलो नगाडो रा। ओहो! हमार नंद्या भेनो श्री कोर कदरो कदरो आयो। अन दोपेर वेगी, माटी खूब गाळी दे लागो। अन मन के लागो आता उठेल जाऊं छूं तो, पकेर्या खा जाये करताणीन, साधु संत के कच की बाबा करताणीन। हा, रघुनाथ प्रभु जाधव कतरा 51 रुपया सप्रेम दिनो छ, उदलो जगत ती सद्गुरु सेवालाल दिये हजारात ती। हा, बोलो, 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 बोलो। तो, काई कच बा? हा, असो घालो। देखो, देखो। ओ टेमेन कती भाटाच कोनी तो किचडे गोटी कर नाको। पर्या, अन वो डागोळ मेलताणी मेल दिनो, मार्ग मेलान। बाई गंगली कर विचार। वा बाई वा। लाग्या छोरा वरे कडे उपर। देखताणी भाटी फडा बावळ। बोला, बोला रे गांगली बाईना। एक गोटी दे दे मन रमेना। ए बोल भाई बोल। बोला देखन भिया बावळ रे, रे भाई गाला। कच बाईरी मतलब कच वो नाचरो जर कुदी नाही पिसा। हाव। हनुमंत महाराज। हनुमंत महाराज। हा, बोल तू। साधु संत मानतेच। ए, ब्रह्मा भयो तो क्या भयो रे, कलम डालो सूतर। आत्मा ज्ञानेरी खबर छेनी भियो, मसाळ खाई रो। अरे तेरी नजरा बेरोजा, अरे नहीं गला गोदो जो, बड़ो जो रे। अरे हवा बडा रे। बेलो बडा ना गुजरो रे। अरे हवा भिया रे। बेलो बडा ना गुजरो रे। देखो, असो बाई विचार किदे। छोरा मांगे लागो। खरो, खरो। हा। हा, छोरा। डाकळ्याम घाले लागो करतानी साधू संत के बाबा। हा। छोरा गोरे गोटीरे मेन। गोटी आई बाई घरेन। रतन करी बेटो वाटे ऊपर रे। रे माई घरा मेरो राजा रे। गड मेरो मरो रे। रे माई घरा मेरो राजा रे। सिकंदर बेटो वाटे ऊपर। आपला मार बेंडो गंगली बाईना। काई किंमत बाई गोटी। रे माई घरा मेरो राजा रे। नदी किनारे ले गड़ा मेरो मरो रे माई घरा मेरो राजा रे। रंगनाथ चंदू राठोड। रंगनाथ चंदू राठोड, पोलीसेर बाप सा द्या, 21 रुपया, गुजराती भाऊ बटाळे वाला। हा, 21 रुपया सप्लीमेंट दिनो छ। उदुरे जगह देती, सद्गुरु सेवा ले, दे हजार देती, देखो। दे हजार देती। हा, वाटे पे का कोण बेटो रो? वाटे पे दकंदार पार करी बेटो रो, हाक मारो गंगली बाईन केला को, काई गोटीर किंमत, काई गोटीर। किंमत। मांगो बारा धन येतो ना। हाऊ गोटी ददमान भेन। काई बोलो भडा गंगली बाईना। नदी किनारे ले गड मेरो मारो। काई मा गोटी देना का बाई माना। को धन ले दो वटाना। उतरे की भड़ा माटी बाबा। नदी किनारे ले गड मेरो मारो रे। गागली दावर होठो फराना। घर किंमत रे भडा गोटीना। वन देकर कोर भडा बाबा रे। नदी किनारे ले गड मेरो मारो रे। आता बेसे शांत चेन केला गो, जार कतरी खेळाच केला गो। हाव। एक एक गोटीन केला गो, उपटा ओतरा पिसा धंदेरे छे केला गो। चालले जा, चालले ना। जाय। अब ह्यो नाम दर्शन को माटी जको धाटा, धाटा बाहेर सांभळी तो। हाव। अन उबरे को तो नीचे बाप करी केला गो। या भगवान, अब दिदो केला गो, अन आप काय लेरी? वा, वा, वा। हाव गोटी किंमत करी चा बा मित्रा। करतानी साधू संत के मिले छे। हाव। काई कच? काई? काई कच? सजन सजन मिले रे, सजन मिले कपूर रे। हाव। दुर्जन से दुर्जन मिले, भांग में धतूर भिया मोरे वड़े को। तो महाराज पाणी दिए काई? पाणी, पाणी पिलं। बोल, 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 बोल। वाह, वाह। बोल बापू, बोल। हा। हाव। देखो, साधू संता कारण के बाबा, नामाची कीर्तन सादर बाई सोपे, जळती पाप जन्मांतरीचे। हावनी। बाई ये रामविंड वनेमा धुंड बनेमा। बाई ये रामविंड वनेमा धुंड बने। ए बाई ये रामविंड वनेमा धुंड बनेमा। बाई ये रामविंड वनेमा धुंड बनेमा। बाई ये रामविंड वनेमा। ए धुंड बनेमा। बाई ये रामविंड वनेमा धुंड बनेमा। बाई ये झाडी पाडी। पार्वती बोल, भोळे महादेवेना माई, पार्वती बोल, भोळे महादेवेना माई, पार्वती बोल, भोळे महादेवेना बाई, ए सीतारो रूप लुचू जाऊ समजायेना बाई, ए सीतारो रूप लुचू जाऊ समजायेना। बाई, ए सीतारो रूप लुचू समजायेना बाई, ए सीतारो रूप लुचू समजायेना बाई, ए रामाविंड वनेमा वनेमा बाई, ए रामाविंड वनेमा, सुनारो वनेमा। हरमा बोतो क्या भरे, गलम डालो सूत्र। आत्मज्ञान की खबर नहीं भियो, मसळ खाईरो भूत। मोरा वडगो, या तो बालो गुवार गाळे पडगो, या मोरा वडगो, या तो बालो गुवार गाळे मा पडगो। पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच चाल। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। ओहो! हमार सासू पारुबाई किशन जाधव, एकान थोडे रे, तुम्हार सासूची तू मोठ। करताणी 21 रुपया सप्रेम भेट दिनी छ। करताणी धन्यवाद, धन्यवाद। काई करता भगवान चार दे दिए। हा। पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। ओहो! पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच करताना, जनार्दन मेघराज चव्हाण, एर समती 11 रुपया सप्रेम भेट छ, हमारो रमेश, पिंटू काशीनाथ राठोड, एर समती 21 रुपया सप्रेम भेट छ। पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। पिंड भडा केणू रे केन भगवान, पिंड मंड भगवान केणू रे केन। अरे तिरे कुंडीमा घंटी वाजच, आवाज चढले नागिन जागच। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। पिंड भडा केणू रे केन, ब्रह्मांड भडा केणू रे केन। संत लोक भडा जतन के गे साई। आवाज चढले नागिन जागच। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। पिंड भडा केणू रे केन, ब्रह्मांड केणू भिया मातेन। अरे तिरे कुंडीमा घंटी वाजच, आवाज चढले नागिन जागच। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। पिंड भडा केणू रे केन, ब्रह्मांड केणू भिया मातेन। तिरे कुंडीमा तोता बोलच, आवाज चढले नागिन जागच। अरे पिंड ब्रह्मांडेमा वाजा वाजच, आवाज चढले नागिन जागच। वो नागिनेरो फुसकार सळन, कंवार छोरी दगडे प चढन। अरे माकड भिया ढोल बजावत। आवाज चढले नागिन ओ नागीरो फुसकार सळन, कन्या कुंवार डाकळे प चढन। माकड वेंडो ढोल वजाव। नागिन जागत। अरे पिंड ब्रह्मांडे मा आवाज वाजत, आवाज नागिन जागत। त्रिकुंटे मारे घंटी वाजरी, सात मुंडेरी रे घोडी जागरी। ए वा, वा, वा। ए डाकून कवेडो पाणी परावत। आवाज नागिन जागत। अरे पिंड ब्रह्मांडे मा आवाज वाजत, आवाज नागिन जागत। त्रिकुंटे मा घंटी वाजरी, सात मुंडेरी ई घोडी जागरी। अरे डाकून कवड पाणी परावत। आवाज नागिन जागत। अरे पिंड ब्रह्मांडे मा आवाज वाजत, आवाज नागिन जागत। पवार रे लुणगामे वाळो, तालुका माजलगाव, जिल्हा बीडे वाळो। ओ संत लोक भडकेन चले गेत। आवाज नागिन जागत। अरे पिंड ब्रह्मांडे मा आवाज वाजत, आवाज नागिन जागत। हो, साधू संत करत बा करताणी के गेचा, करताणी नामाची कीर्तन साधन बाई सोपे, जळतील पाप जन्मांतरीचे। काना रे काना, हे आजो मरेना। वा भाई, वा भाई रे। दोई जणारी जोडी बंदी शाळे मा पडी रा। वा भाई, वा भाई रे। अरे कुण खोलिये कवाडी हो, काना रे काना। कारो कारो काना। दोई जणारी जोडी बंदी शाळे मा पडी। अरे कुण खोलिये कवाडी। तारे बिना कोई छेनी वाली। वा भाई वा। तू जगराची रे रेखवाली। ए बोल भाई रे। ए आजो मना दोई जणारी जोडी बंदी शाळे मा पडी। लंबार कोनी। लाज छेनी भिया मुरकेना। वा भाई रे। तो लाज खागो वेसाना। बोल भाई बोल। दोई जणारी जोडी बंदी शाळे मा पडी। ए कुण खोलेवाळो कवाडी रे। ए काना रे काना। ए मन भवेना। दोई जणारी जोडी बंदी शाळे मा पडी। ए कुण खोलेवाळो कवाडी रे। ओहो! देवकी माता प्रार्थना करीच, केन करीच? भगवंतेन प्रार्थना करीच, तारे बिना वाली कोई छेनी। वा, वा, वा। हा, दोई जणा जोडी हमार बंदी शाळेम पाड मेलोच। हाव। हा, जल्दी तो अवतार लेवणा, अवतार लेवणा कच। हाव। तो इकरा मा गोठान हिट बोल। चालो, चालो, जय बोलो, अटे जलमेरो हवालो लेलो रा। विष्णु देव केरो शिष्याने जाणून। विष्णु देव केरो शिष्याने जाणून लागो बाई। चालो, चालो, जय बोलो। आलो ले रे। देव बोल शेष। चालू। बलाओ बंजारा।